माथे दोहरा लेके चलले श्री राम सेवका। माथे दोहरा लेके चलले श्री राम सेवका। संगे संगे चलले सीता मैया की अड़ के बेर भइल बा। संगे संगे चलले सीता मैया की अड़ के बेर भइल बा। माथे दोहरा लेके चलले श्री राम सेवका। माथे दोहरा लेके चलले श्री राम सेवका। म्यूजिक बाय राम आदेश कुशवाहा। बोला बोला आदित्य मल की जय। फल फल हरिया से दौरा सजवनी। हम छठी मैया से अरजी लगवनी। फल फल हरिया से दौरा सजवनी। साझे छठी मैया से अरजी लगवनी। अरजी लगवनी। चालड़ू की झुनुकी के चलले भरत भैया। चालड़ू की झुनुकी के चलले भरत भैया। संगे संगे चलले शत्रुघ्न भैया की अड़ के बेर भइल बा। संगे संगे चलले शत्रुघ्न भैया की अड़ के बेर भइल बा। माथे दोहरा लेके चले ले श्री राम सेवका। माथे दोहरा लेके चलले श्री राम सेवका। बोला बोला आदित्य मल की जय। जी करिले हम बसंतपुर के घटिया। उगी न सूरज देव अर्घ के बेड़िया। जी करिले हम मैदान के घटिया। उगी न दीनानाथ अर्घ के बेड़िया। हो अर्घ के बेड़िया। माथे दोहरा लेके चलले श्री राम सेवका। माथे दोहरा लेके चलले श्री राम सेवका। संगे संगे चलले सीता मैया की अड़ के बेर भइल बा। संगे संगे चलले लक्ष्मण भैया की अड़ के बेर भइल बा। माथे दोहरा लेके चलले मुकेश सेवका। माथे दोहरा लेके चलले मुकेश सेवका। संगे संगे चलले सूरज भैया की अड़ के बेर भइल बा। संगे संगे चलले सूरज भैया की अड़ के बेर भइल बा। साज फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो, लाला छपरा चौक।